तो धड़के छतिया लागल दूल्हा के बिना बरियतिया। यूट्यूब वाला भाई ध्यान दे हलो खाली बाउर ना चढ़नी दूल्हा के बिना बरियतिया आके आधी रतिया लागल दूल्हा के बिना बरियतिया आके आधी रतिया लागल। सपना देखो निया वो रतिया रे रतिया रे रतिया रे रतिया सपना देखो निया वो रतिया तो धड़के छतिया लागल दूल्हा के बिना बरियतिया दूल्हा के बिना बरियतिया आके आधी रतिया होइरा होइरा बरियतिया आके आधी रतिया। राजन भैया आज एगो आग्रह करत तनी कि खेसारी लाल जी के तो हम ना मानब कि उनके टीम खास है, हम तो मानी लगी हमार टीम है, बाकी उनकर प्रोग्राम रोरा सब 10% करी 90% भले तनी मनी रुपया में हो जाए, बाकी जहिया हमार फोन चल जाए रोरा सब कोनो कोना में रहो आ जाए इज्जत मान सम्मान में कमी ना हुई इज्जत तो देखते बनी। अरे दूल्हा आके आधी रतिया ये तो हमारे खानदानी धुन है ऐसी उठत बैठत ऐठत काहे चललू डगरिया झूठ गईले मरद रतिया। यूट्यूब वाला भाई रिकॉर्ड करता रौरा काहे खाती हमरा के पुरस्कार देतनी रौरा माइक में कहे के पड़ी ना काहे खाती देतनी या तो रौरा हमरा से प्यार करत हो या तो कोनो बात हो जौन भी हो हम कबे पुरस्कार मानो न त ना मानो रौरा गीत पर खुश भइल बा झूठ गइले मरदिया रतिया
कलाकार बड़ी हमरे के बड़ा पुरस्कार दिले बने। भले मंच पर हम मजाक हंसी करीला श्रोता खातिर, लेकिन रउरा सबके इज्जत हमारे दिल में बहुत बा। देखिए हमरा मनीष भैया जे हमरा द्वार पर भी आई रहे गो बड़ भाई बन के, मनीष भैया के प्यार दुलार बहुत मिलल, अनु भैया के प्यार दुलार बहुत मिलल। उम्मीद बाकी रउरा सब हमरा के बुलौले बानी तो हमरो प्यार दुलार सबके मिलल हो, और ना मिलल हो तो छोट बानी ना बुझाइल हो तो करे के क्षमा करो। झूठ गइया बोल दिया रतिया होखई है मोतिया लागले का भइल पियावा के मोतिया, का भइल पियावा के मोतिया करे ऐसे घोटिया लागले।